का होगे, बने गोठियान। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आज के ब्लॉग वीडियो म आप मन के स्वागत हे। त संगवारी हो, मैं अभी खाना खात हूँ। काली का आगे हे। मैं अभी खाना खात हूँ, दाल अउ भात के साथ। पालक भाजी। पालक भाजी के साथ। अउ संगवारी अभी सूत के उठिस हे भाई, जस्ट नहाइस हे, अउ एकदम खाना खात हे। अभी 8 बजे हे सुबह के। नी बजे? नी बजे, झूठ मत बोल। झूठ से बोला ना। कइसे नी बजे? मोर से पहले कर रहा संगवारी हो, 7 बजे के। नहाए नहीं ततका टाइम के। मैं नहा खा के रेडी हो गे रहेंव मैं। अब खाना ना खाओं भाई। अब संगवारी मैं ना घर जाए बर रेडी हो गे हंव। ते मन ला अगोरत हंव मैं अभी। कतने बेर खाना खाही त हम कतने बेर विदा करही। अभी सो के उठे हस? ले ने, अभी सो के उठे हस भाई, 8:30 के बजे हे? 8:30 तो हो गया ना? अच्छा, हाँ, 8:30 हो गया। आए, अब अभी सो के उठे, देख ले। तो संगवारी फिलहाल बना व्लॉग में, सीधा मैं निकलना घर के लिए। और हाँ, मत जा, नहीं जाना है। कल के आए रहेंव हाजिर छोड़े बर, तो ओला छोड़ रहा हूँ भाई, हाँ, सेपरेटली। हैं? एक दिन और नहीं रुक सकता। काम बूता कोन करही? छुट्टी है तुम्हारा। हैं? छुट्टी है। नहीं, ये छुट्टी दादा। कहीं के है, हाँ। हमन के कहाँ छुट्टी रही? काम बूता वाला मन। कहाँ कवरी है? संगवारी, कबरी भांची अभी। कावेरी बोल दे। हाँ, कावेरी हस। हाँ। अउ रानी नो हस? चल दे, मैं जात हन घर, हैं? अभी मत जा। त? बाद में जाबे। कहाँ दीदी? पानी भरत होही, कइसे लगथे? चल, मैं जात हूँ भैया। हैं? जात हूँ। नहीं दादा। काबर? बाद में जाबे शाम ले। नहीं भैया, शाम कन कोन रुकत रही एकदम। हमन स्कूल जाबो त चल देबे। कितना टाइम जाबो? 12 बजे। वाह, ते 12 बजे तक रुके रहा मैं। हाँ। नहीं रुकूँ दादा मैं। नहीं रुकना। हाँ, हाँ। ओ माँ। चल दीदी, जात हूँ मैं। शाम हो जी। पापा हा चिल्लाथे। त 12 बजे चल देबे। पापा चिल्ला। त 12 बजे चल देबे। पापा गारी देथे भाई। पापा जानथे वाला चली तहन। तो संगवारी फिलहाल बना व्लॉग में। सीधा निकलहां घर भाई। हाँ, ये मला अगोरत हे स्कूल जाए के, तहन फिर महूँ निकलहां। हाँ। अउ दीदी ना खाना ना बनात रहे, ते खात हे। संगवारी अनानास हे दे, जान खान दे ले। मैं अभी नहाए नहीं हूँ। तो कहाँ हो गए? बाद में। सुबह सुबह खाना चाहिए। देता। खाना साथ में खा। देता वो इतनी। ये मंगा दीदी। खा। कल के आम मस्त रहिस ना, मीठ। हाँ। एक नंबर लगत रहिस। छोटे साले दादा, दांत फेर पूरा बहुत लाज हे। खट्टा मीठा दोनों हो फेर। मीठे, खट्टा नहीं है। खट्टा एकदम लगथे ना। नहीं है। हमन घर में खाते देखे हस, कइसने रहिस तेला? खतरनाक खट्टा रहिस हे। फोकट खा हो। खा दादा मैं। त संगवारी हो, हमन खात हन, का बोलथे ला? अनानास, अनानास खात हन। बहुत खट्टा हे गा। कइसने हे माँ, मीठा कि खट्टा? खट्टा मीठा। तो संगवारी हो, अभी हमन जात हन भांची के ना मार्कशीट वगैरह, जितने भी आधार से रिलेटेड जितने भी डॉक्यूमेंट्स हवे ना, सब लो नहीं, का बोलथे, फोटोकॉपी करवाना हवे, है नहीं? फोटो भी निकलवाना। और फोटो भी नहीं निकलेगा, तो सरी काम ला मोहिल करना है दादा। तेकर बाद हाँ, तुम जाबे? ते का करे जाबे? ते का करे जाही? नहीं जाना दादा मैं, हाँ। तो चलो संगवारी, फिलहाल ना बना व्लॉग में। और का बोलथे, ये घर भी जाबो, का बोलथे, रौना घर जाबो का? हाँ। घूम के आबो उती। तो स्कूल के होते ना, ना। स्कूल गया? नहीं, रौना कहाँ गया, रौना? वो घर में हवे। काय करे बोलता? घूम के आबो। हाँ, अच्छा। कल गे रहन, फिर रात हो गई रहिस। तो चलो संगवारी, फिलहाल ना अभी जाथन, फोटो वगैरह करवाथन, है ना, एकर डॉक्यूमेंट सब चीज ला आए, ओकर बाद ना सीधा ना देखथन घर जहाँ, नहीं फिर अउ का। पापा चिल्लाथे। नहीं। गऊ। हाँ, ले चल। हाँ, मन देखा, देखा, हाथ वीडियो बना के। सोझी करके देखना, सोझी करके। और लगा दिस। रितेश वाली, मोर संग, मतलब पायल के संगवारी। देखत रहिस बेचारी व्लॉग बनात के। जानथे मोर आईडी ला? कौन है? नहीं, नहीं जाना। नहीं जाना? बताएगा ना तो? ले फैला देहूँ तोर आईडी। बता देहूँ कि हाँ, काकरो संग नहीं गोठिया। चल, होइस हे? चलो। तो चलो संगवारी, बना व्लॉग में, है ना? हाँ। तो देखो संगवारी हो, थोड़ा इनहेंस करो ना तो अच्छा दिस ना क्लियरिटी। ये थोड़ा ज़्यादा है, का बोलते हैं, धब्बा कर दिस। वैसे बढ़िया है वह। हाँ, तो चलो संगवारी, चलते हैं ना। एकर तो हो चुके हे वह, हैं? और दी दुकान में आ रहे हैं, चॉइस सेंटर में। अरे हरे चौक हरे का ना है? तुम्हारे गाँव चौक है? कौन से चौक हरे? नहीं जाना। स्कूल चौक, विद्यालय चौक। तुम्हारे स्कूल थोड़ी घूम के आबो। विद्यालय चौक के दो है। School, school, school. तुम्हारे स्कूल है कति बर है? जाबो। एकर स्कूल ना संगवारी ये साइड हवा है नहीं? हाँ। तुम्हारे स्कूल इस साइड हवा ना? जाबो। एक गेम डाल दे। दे गड़थे दादा। चलो। है? नहीं जान भाई के स्कूल। हाँ। नहीं खुले है। हाँ, अंदर हा नहीं खुले है। चा। त देख सकथव संगवारी हो हमर स्कूल के नजारा। ये तुम्हार स्कूल है, वो हमर स्कूल है। ये हमर स्कूल है ना? हाँ, ये हमर स्कूल है। बोल तो गए का ना स्कूल? नहीं, मतलब सर मैडम मन नहीं आए। ओके, नहीं, 12 बजे आही। संगवारी भांची मन ये वाला स्कूल में आथे थे। ए वाला, ए हाँ, ए ऑफिस है। कति है? ए क्लास हरे। ए कैमरा लगे संग। ए कैमरा। ए हमर स्कूल है। ए हरे रानी मन की स्कूल। ऐसे खड़ी करना, ऐसे सुता दे। का बोलते हैं, लैंड से ऊपर ना, मोबाइल ले, मोबाइल ऐसे कर। ऐसे? हाँ, तब अच्छा। दिक्कत थोड़ी है मोबाइल है। नहीं। फिर चिपकते भाई देखते हैं। ए वाला भी स्कूल हरे। ए ना, पायल मन के बड़े वाला दीदी मन के बड़े। अउ ए स्वास्थ्य केंद्र हरे। हाँ। स्कूल के नजारा। तो संगवारी, आखिरकार आ चुके हैं भांची करा एडमिशन कराए बर। आओ, आओ, एडमिशन कराए बर आहन, बट का बोलथे, स्कूल नहीं खुले अभी तो। 12 बजे खुलही ना। 12 बजे खुलही करके बोलत रहिसे, एकर गुरुजी मन ना, का बोलथे, ग्रुप में ना सेंड कर रहिस, का बोलथे, 12 बजे खुलिसे करके ना। हाँ। हाँ। तो अभी ना पूरा देखो भाई, इधर ग्राम तुलसी कमेंट में बताहू संगवारी हो, काकर काकर गांव में पूरा 12वीं तक है स्कूल हा। हाँ, यहाँ कर ना, का बोलथे, सरकारी स्कूल नहीं, पूरा पहली से 12वीं तक है। पूरा 12वीं तक है भाई, है। हाँ। एती है नहीं, 6वीं से 12वीं तक, ओती 6वीं से 8वीं, एती 9वीं से 12वीं। अच्छा, एती 6वीं से 12वीं? हाँ, नहीं, 6वीं से 8वीं। 8वीं, एती? 9वीं से 12वीं। 9वीं से 12वीं, एती 6वीं से 8वीं ना? अउ प्राइमरी स्कूल वो साइड है, मतलब पीछे में। पहली से 5वीं। तो चलो संगवारी, फिलहाल अब चलथन घर, है नहीं? हाँ। चलो। चल। तो संगवारी, मस्त पहुँचे घर में नहीं, और संगवारी फिलहाल ना मैं घर निकल आए। तो संगवारी फिलहाल ना आ चुके हैं एकर डुप्लीकेट करा कुरी के। तो संगवारी अभी ना ये अभी के लिए फिलहाल वीडियो ले ही मेरे एंड करथन, मिलथन अगले वीडियो में। अभी के लिए नमस्कार, जय जोहार।